के परिभाषा छुपल बा नयन नीर में, भाव बनी जाई ता समा गईली चीर में। एको कहानी बा जिला सुल्तानपुर में एको गांव भगवानपुर है। उ गांव में एको पति पत्नी अपनी टूटी फूटी मड़ैया में रहत रहले। दोनों माई भवानी के बड़े भक्त रहले। माली हालात में जिंदगी के कौनो मतलब ना होला, पर दोनों भक्त रहले ता तकलीफ हंस के सह लेले। दुख के बाद ता तब भइल जब नवरातन आ गइल, घर में कछु ना रहल, तब पति पत्नी से कहा था का करी कैसन करी, हम गरीब के घर माई कैसन अली, बड़ा परेशान रहल। तब माई ममता मई से ना रहा गई। माई के फूल जैसन दिल रोए पड़ल। माई साक्षात उ भक्त के सामने प्रकट हो गईली। आगे भैल का गीत के माध्यम से भाव देखी।